नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबर जो सिलसिलो जारी है। अवां खे मटियारी का खबर ॾिनारूं त SOP जो जवाब ॼाणाए साफ़ी जुमा खान साहिवाल खे तालका मटियारी जा असिस्टेंट कमिश्नर अब्दुल करीम संग्रासी गिरफ़्तार करे जेल हवाले करे छॾियो आहे। जॾहिं त साफ़ी जुमा खान साहिवाल सां गॾु SOP जो फॉलो न करण जे इल्ज़ाम हेठि तक़रीबन 20 जे लॻभॻि वापारियुनि खे पिणु गिरफ़्तार कयो वियो आहे। जॾहिं त ॾेती लेती जी बुनियाद ते समूरनि गिरफ़्तार थियल वापारियुनि खे उॾेरोलाल स्टेशन थाणे मां डील तहत आज़ादु कयो वियो आहे। होॾां साफ़ी जुमा खान साहिवाल ॿुधायो त आउं उॾेरोलाल स्टेशन शहर जे मेन बाज़ार में वाक़े वारे हंधि पंहिंजे घर जे साम्हूं बीठल हुअसि त AC मटियारी अब्दुल करीम संग्रासी मास्क न पाइण जो जवाब ॼाणाए मूंखे पुलिस मोबाइल में विहारे थाणे ते लाकअप करायो। सीनियर साफ़ी जुमा खान वधीक ॿुधायो त असल मसइलो हीअ आहे त कुझु ॾींहं अॻु AC मटियारी ख़िलाफ़ करप्शन जूं ख़बरूं शाया थियूं हुयूं, जंहिंखां पोइ AC मटियारी मुंहिंजो दुश्मन बणिजी वियो आहे, जंहिं हिकु मामूली मसइले खे जवाज़ बणाए मूंखे जेल मोकिलायो आहे। होॾां साफ़ी जुमा खान साहिवाल इहो बि ॿुधायो त मूंखे मुख़्तलिफ़ थाणनि ते रखियो वियो ऐं मूंखे सख़्तु ज़हनी टार्चर पिणु कयो पियो वञे। वधीक ख़बरुनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।